के बात होगी? उरे क्यों बुला लिया मेरे ते ही? बुला लिया गया, वो बिंटू खातर कहूँ था कि मैं बालक देख दिया रे, नौकरी भी लाग गया इब तो। तो नौकरी ईब थोड़ी लाग गया है, 1.5 साल होगी। तो फिर जिदे तो कहूँ हूँ। तो बाबू तै कर लो हर बात। बाबू तै के बात करे, बाबू रहवै जिद नहीं, कदे उस छोरी कै बिक गया, कदे होड़े बुआ कानी बिक गया, घरां तो कोनी रहवै जिद बतलाऊं बाबू गेल तो। तो आप मेरे तै के चाहो, न्यू बता दो, मैं तो न्यू ए कर लूंगी। अरे मैं के चाहूँ था, मैं तो न्यू सोचूं हूँ, वा तेरी बेबे रितु है ना, रितु का और उसका बिंटू का रिश्ता की बात कर ले तेरे बाबू गेल। अच्छा, फिर न्यू कहो ना, बे रितु का और बिंटू का ब्याह करवा द्यां। तो फिर इब समझ गई? हाँ, मैं तो समझ गई। कोई ना, बाबू तै बात करूंगी मैं। तो कर लिए। बिंटू नै तो पूछ ल्यो, कदे कोई और पसंद कर राखी हो। हाँ, वो कित पसंद करे था, ड्यूटी तै घर और घर तै ड्यूटी, दो ए काम उसके तो बस। जै इसी कोई बात होंदी, अपनी शादी होई ना जिद बाबू नै जिक्रा करया ही नहीं था। जै उसका उस टाइम कोई मन में होंदी तो वो जिदे कह देंदा। उस टाइम तो उसनै पढ़ाई की अड़ाई थी, अरे वो पढ़ाई भी होगी और नौकरी भी लाग गया। सही है फिर तो। कोई ना, मैं मेरे बाबू तै बात करके और थमने बता दूंगी। ठीक सै। हाँ, किमे और भी काम था के न्यू बिठाई थी? और के काम था, इस तै बड़ा किमे काम होवै के? तो न्यू बोले, लाथी मार के बैठ जा खाट पे। बैठा हूँ, किमे चाह पानी लिया। ल्याऊँ। ल्याऊँ। सारा दिन सिंगार ए पूरा कोनी होंदा इसका। ता तो बड़ा प्यार किया। हेलो, हेलो, बाबू राम राम। हाँ, मैं तो ठीक हूँ, थम ठीक हो? अच्छा, और माँ? अच्छा, माँ भी ठीक है। मैं न्यू कहूँ थी, तेरे जमाई होर न्यू कह थे कि रितु का रिश्ता करवा द्यां बिंटू गेल। देख लो, थमने अगर पसंद हो तो कर लो, मेरा कोई एतराज कोन्या। सही है, दोनों बाहण कट्ठी हो जावांगे। हाँ, ठीक सै बाबू, मैं उरा कर लूंगी बात, अर थम माँ तै अर भाई तै बतला लिए फिर। हाँ, ठीक है बाबू, राम राम। ले, बाबू तो राजी हो गया। अर उन तै ही बता दूं, अर माँ तै अर बाबू तै मैं भी बात कर लूं। ला, उस तै बता दूं कि मेरे घर आले रिश्ता देख के, फोन कर लूं एक बार। हेलो। हेलो। हाँ जी, कैसे हो? बढ़िया जी, आप सुनाओ, कैसे हो? बस बढ़िया, क्या कर रहे हो? कुछ नहीं, ड्यूटी पे ही था। ड्यूटी पे हो? फ्री कब हो गए? फ्री 4 बजे के बाद। बताओ, क्या हो गया? कुछ नहीं, एक जरूरी बात करनी थी। बता दो, क्या जरूरी बात करनी है? मेरे घर वाले मेरे रिश्ते की बात कर रहे हैं। अपने दोनों के साथ कर रहे होंगे? नहीं, और किसी के साथ। और किसी के साथ? हाँ। या के खबर सुनावे तू? और आप भी पहला तो बोले मेरी पढ़ाई पूरी ना हुई है, कदे नौकरी की अड़ाओ थे, कदे पढ़ाई की अड़ाओ थे। तो फिर इब तो दोनों चीज पूरी होगी, पढ़ाई भी पूरी होगी, नौकरी भी लगी। आप न्यू कहो थे मैं घर में जिक्रा करूंगी। तो घर में जिक्रा तो कर लूंगी, आप भी तो करो अपने घरां जिक्रा। चल कोई बात नहीं, तू टेंशन ना ले। पर मन्ने लागे मेरे घर आले मानने कोनी, मेरे चाचे ताऊ सारे बीच में टांग अड़ावेंगे। अरे कोई बात नहीं, इनकी टांग अड़ाने देख लेंगे, दिक्कत ना माने। अच्छा ठीक है, आप भी बात करके बताइयो घरां। कोई नहीं, शाम ने घर ने जाके मम्मी पापा तै बात करके, भाई होर तै बात करके फिर बताऊंगा मैं आपने। ठीक है, ठीक है, ध्यान रखियो अपना, है? ठीक है। ठीक। बाकी टेंशन ना लिए। ठीक। ठीक है। आप भी। सुना है? बाबू तै बात करी के वा बिंटू खातर? हाँ, करी थी मैंने बाबू तै बात। बाबू ने तो हाँ कर दी, बोले कर लिए बात, सही है, रिश्तेदारी देखी भाली है और दोनों बाहण कट्ठी हो जाओगी। तो यार, फिर एक खबर सुनाई दे तने। बिंटू ने मोड़ लो। हाँ, बिंटू, कित जा है? कुछ नहीं, बस इब आया था ड्यूटी पर। कित तै खा ली रोटी, इब तो आया है, किसी बावली बात करो थम। के कहो थे भाई? अरे कहूँ के था भाई, तू ब्याहण जोग हो गया और तेरी उम्र लिकड़दी जावे है और तेरे खातर रिश्ता की बात करी है, इब शादी करवा ले तू। भाई नू बता, या बात तो ठीक है, भाई रिश्ता करना है, लेकिन बात किस गेल करी है, छोरी के करे है? भाई, छोरी भी तेरी जाणी पिछाणी है। मेरी जाणी पिछाणी है? और वा मेरे लिए साली कोनी रितु? ओ भाई, रहण दे, बख्श दे मन्ने यार। के बात होगी देवर? के भाभी, वा कड़े अर मैं कड़े। के मतलब होया? मतलब के, गिठी सी हो, सिणकली भेड़ सी, वा न्यूए फिरे जा कर। अच्छा, फेर के हो गया? इब थोड़ी रह रही है सिणकली, इब तो सुथरी हो रही है। भाभी देखो, रिश्ता करना है ना, तेरी ये बाण है। मेरी ये बाण? हाँ। राखी के लग गए। नू के बोल तू? भाई, हम एक दूसरे ने पसंद करा हाँ। पसंद करा है? हाँ। तन्ने कोई जिक्रा भी कोनी करया फिर? कोई बात कोनी, वा भी मेरी ए बाण है, उसके गेली कर द्यांगे रिश्ता। अरे नू के कर द्यांगे, उनने के जवाब देवांगे? माणसां की जबान की इज्जत होया करा है। फिर कोई बात कोनी, भाभी बेबे है, अर मैं बाबू ते बात कर लूंगी। भाभी देख, बात कर लिए, अर वा मेरे बराबर की पढ़ रही है, कुछ दिन बाद नौकरी लाग जाए। कोई ना देवर, मैं बात करके जरूर बताऊंगी तेरे ते। कोई ना, कर लियो बात तामी है। रोटी घालूं के? हाँ, घाल दो, इतना मुंह माथ धो लूं। ठीक। घाल दे रोटी। अर थम भी बैठे ना रहा करो, किमे काम धंधा कर लियो। काम पै ते आया था मैं, काम धंधा कर लियो। हाँ, मन्ने बेरा है किसा काम करे तू। आए नहीं, कहाँ पे रह गए, पता नहीं। कौन? मन्ने बेरा है तू ए है, ये छेछर तो करे मत, एक तो इतना लेट आवे है। तेरे बेरा पर जितने मैं ही हूँ। अच्छा, प्यार इतना करूँ हूँ, मेरे दिल ने अपने आप पता लग जावे है। या बात तो सही है, फिर उस साइड बोले, फिर थोड़ा मन्ने भी बैठने दे। आप आ जाओ ना इस साइड। नहीं, आना पड़ेगा। इतना टाइम क्यों लगा दिया? अरे वो ट्रेन लेट हो गई थी यार। इतनी देर होगी बैठे बैठे, घर के भी बाट देखेंगे फिर मेरी। अच्छा, एक सुन मेरी बात। हाँ, बताओ। बात हुई थी मेरी भाभी गेल अर भाई गेल। तो ये करें थे उसका जिक्र, जो भाभी है ना मेरी, जो तेरी बाण है, हाँ। उसका छोटनी का। अच्छा, रितु का? रितु का। तो मैंने कर दिया मना। मैं कहा, "भाई, मैंने राखी गेल मेरी बातचीत होवे है और हम एक दूसरे ने पसंद करा हाँ।" फिर मान गई वा? बाद में मैं कहूँ थी, बोला, "कोई नहीं," बोला, "वा भी मेरी बाण है, कट्ठे पढ़े ओड़े हाँ है, अब बोला, मैं कर लूंगी बात घर में।" मन्ने लागता कोनी वा मान जावेगी। देखो, आप कहो तो हो कि वा मान जावेगी, पर मन्ने ना लागता वा मान जावेगी, क्योंकि हम एक साथ पढ़े हैं, एक क्लास में। इसी ना है, अगर भाभी ने कुछ हाँ भी भरी है ना, तो कुछ ना कुछ सोच समझ के हाँ भरी है। तभी तो वा कहो थी, "भाई, मैं घर में बात करूंगी।" वो कह रही थी, "भाई, चाचा ते बात कर लूंगी, आपके पिताजी ते।" और चलो, कोई नहीं, कर लियो बात, फिर बताइयो। अगर वो राजी है, तभी तो बात करने की कह रही है। ठीक है जी, आप देख लियो, जो आपकी इच्छा है, मैं तो आपके साथ हूँ। कोई भी दिक्कत कोनी, सारी बात हो रही है। वो आज शाम की के मैंने फोन कर भी ले होंगे घर में। ठीक है, आप बताना जरूर। हाँ, मैं भी बताऊंगा, अगर आपके पास में भी फोन आवे ना तो जरूर बताइयो। ठीक है। हाँ। चलो, ये भी यहीं बैठे रहोगे? ना जी। घर वाले भी बाट देखेंगे। काफी टाइम हो गया मन्ने बैठे बैठे। इसा कितना टाइम हो गया? बहुत देर हो गई। और भी कोनी करया इतना कि मैं खा जाऊंगे। हाँ, सुना है के? के है? चाह पानी। ला भाई, टाइम भी हो गया, तौली लिया, जाना भी है मन्ने। क्या था इतना छो में हो रहा है? चाय पी भी चला जा। टाइम देखिए, के हो रहा है? के हो रहा है? के हो रहा है? अरे ओड़ा बाबू और तै बात हुई थी के तेरी? मैं क्यों करूंगी बात? कर ले था मैं। तो तेरे ते कहा था एक बार तो कर ले रे, के कहा है? मैं क्यों करूं? थमने एक बार कह दी, थमने करनी हो तो कर लो, मेरे ते ना कह दियो आइंदा। बैठ जे, इतनी गरम ना हो। बैठ रही हूँ मैं तो, थारा आई उसे दिन बैठ गई थी। हेलो। हेलो। नमस्ते बाबू। नमस्ते भाई, नमस्ते। ठीक से तू? हाँ, ठीक है, ठीक है बाबू। हाँ, ठीक है जी। कुकर फोन करे आज, के बात हुई? फोन तो बाबू, आ थारी बेटी ने बात कोनी करी थी के थारे ते, बिट्टू खातर? हाँ, हाँ। वो नाटै है। नाटै था, वो बेरा है भाई, नाटै का। खींचने माड़े से उसके, इसा ब्याह करवा, तू जिद इकट्ठा करा दे, थारा जिद नहीं भर ले तो वो। अरे एक बात और बाबू। हैं? वा है ना जो चाचा की छोरी। कौन सा चाचा की छोरी? वा सतबीर की रही। राखी। राखी। ये बिजली पड़ गई राखी के। नू कहा, मेरा तो वा पसंद है, अर उस गेल्या करूंगा मैं तो। राखी गेल्या ब्याह करागा वो। हाँ। उन्नै नू कह दिए, जोड़े सेहरा पहन दिया गया नहीं, तो सेहरा सेहरा नहीं, सब किमे काट दिया जाओगा उसका। जी उसने समझा दियो, जिस गाम में सेहरा पहन के बड़ गया नहीं, सेहरा किमे नै उल्टा जाओगा कि नहीं, उसकी लाश जाओगी यार, तै काट दूंगा सब क्याहें नै। ठीक है बाबू, समझाया तो था ही, और करां कोशिश, मानता तो नहीं हो। और एक चीज और बताऊं, या छोरी के भी चलच्चर खराब सै इसके। बता दिए उसने, या नू हांडे जावा है, नाम लेवगी कॉलेज का अर पाओगी कड़े, क्यों तम ढूंढ का नाश करो सो। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै। या बात ठीक है के बाबू कह जो? सही कहा बाबू, बाबू कौन सा झूठ बोले था? मेरे गेल्या पढ़ेड़ी है वा, मन्ने के बेरा कोनी उसके लक्षण का। ये तो भाई नाश कराओगा छोरा, मानना कोनी। नाश के कराओगा, थारे में दम कोन्या। अरे दम तो सै, बराबर का रहा है, हाथ ठाणा भी ठीक कोनी। मैं न्यू ना कहती हाथ उठाओ, उसने बैठ के समझा भी सको हो, ठीक सै? बैठ के समझाया कोनी के? कद समझा दिया? घणे स्याणे ना बण्या करो मेरे आगे। कमाल हो गए भाई। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? तेरा काका बोलूं, प्रीति। हाँ चाचा, राम राम। राम राम। ठीक है बेटा? हाँ, मैं तो ठीक हूँ, थम ठीक हो? हाँ, ठीक है। बताओ, क्यूकर याद करी? याद तो फिर तेरे भाई संदीप का ब्याह है। संदीप का ब्याह? और गेले राखी है। अच्छा चाचा, राखी का रिश्ता कर दिया? तो रिश्ता तो तेरा देवर बिंटू रहा, उस गेले तो करे। अच्छा, मन्ने बेरा कोन्या था चाचा। तेरे सासू ससुरा? वे तो खेत कान जा रहे थे। अच्छा, बात कराइए, मैं भी आऊँ जिद खेत। कोई ना, शाम में बात करा दूंगी, ना टेंशन लो थम। हाँ। ठीक है चाचा। ठीक है बेटा। करवा दो इनके परथावे, मेरा घर उजाड़न में तुल रहे हैं, कुछ कोन्या इनका। कर दो इनके परथावे, इज्जत तुम ना कटवा राखी है। अरे सुना है के? के है? तेरी कमी रह रही थी यार, तेरी थाई लेके आऊं। के हो गया? इतनी क्यां तै बरड़ा हो? जाने तने बेरा ही कोनी बात का, जमा भोला बन रहा। भला भोला बन रहा, कोनी बेरा बात का, बात का बेरा होंदा तो फिर तेरे पै पूछूं के? बेरा थमने सारा है, पर मेरे दिमाग की दही करनी थमने। दिमाग की दही के कर दी, किमे बात बताओगे जिद ए? चाचा का फोन आया था, न्यू बोला 7 दिन बाद में बरात लेके आ जाइयो। 7 दिन बाद बरात? और के, मैं पागल हो रही हूँ रे? और सुन, मैं मेरे घर ना जाऊंगी, मन्ने ना रहना उरे, और बाद में आ जाऊंगी। ठीक सै, मैं बात करूंगा। किससे करेगा बात? बात करते होने तने कितने दिन हो गए? ठीक सै, कर लियो बाबू तै और माँ तै बात। और मेरी भाभी का फोन आया था, मैं घर न जाके आऊंगी। जा आइए, अर घणी कायल ना पावे। मैं तो किते कायल पा री ना। हाँ। देख के सुथरा मुंह करी। ये हाल मचा रख्या घर का, साफ सफाई का कोई ध्यान नहीं, ब्याह सिर पै आ रहा है। और उस बाबू तै भी कही थी कि रंग पेंट आले धोरै फोन कर दे, ना तो वो आया। सारे कति निकम्मे हैं। राखी। कौन आ गया? प्रीति, ठीक सै बेबे? हाँ, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ। तू कद आई? मैं बस इब्बे आई थी। अच्छा। हाँ, मैंने सोची चल राखी तै भी मिल आऊं। तो बहुत बढ़िया करा बेबे। ब्याह की तैयारी किसी की चाल रही है? ब्याह की तैयारी बढ़िया। अच्छी बात है बेबे। बेबे, मम्मी पापा ठीक सै? हाय, इब तो पहले मम्मी पापा, इब्बे तो तू गई भी ना है उस घर में। क्यों बेबे, नू क्यों बोल रहा है? न्यू ना बोलती, सही कहूँ हूँ। और जाए बाद में तने मम्मी पापा ही कहना है, थोड़े दिन तो सासू ससुरे कह ले। ना बेबे, मैं तो मम्मी पापा ही कहूंगी। कदे तेरे ये ख्वाब अधूरे रह जा। क्यों? एक ही मैं ना मजाक करूं थी और सीरियस भी ले लिए। तो डरा दे है बेबे मने। डरा कित तै दी, सही कहूँ हूँ। और कम ना लिए इस बात ने। कुछ बात है के प्रीति? ना ना, इसी कोई बात कोनी। ना, कुछ लग गया तेरे मन तै। पागल हो रही है के? अगर कोई बात होंदी तो मैं कह देंदी तेरे ते, तेरे ते क्यों छुपाऊं थी? पक्का? हाँ। चल ठीक सै, आज चाय बनाऊंगी। चा, ना, मैं चा कोनी पीऊँ। तो आजा, दूध गरम कर दूंगी। मैं पिया ना करे करूँ, मैं घर तै पी के आ रही हूँ। चल ठीक सै, तू बैठ, आजा, बैठेंगे, बात करेंगे, चल। ले भाई, करा एक बार राखी तै बात करा ना, फोन कोनी आया उसका। हेलो। हेलो राखी। हाँ जी। कैसे हो? बढ़िया, आप बताओ। जमा ठीक ठाक, दया है तेरी। कहाँ पे हो? ड्यूटी पे ही था। तो ड्यूटी हो? और घर सब ठीक है? हाँ, सब ठीक ठाक, अपने भी ठीक है? बस सब बढ़िया। तैयारी किसी चल रही है घर पे? तैयारी, घर नै जाऊंगा मैं, कल जाऊंगा, कई दिन हो गए गया कोनी है। अच्छा। हाँ, और अपनी बताओ, कैसी तैयारी चल रही है उरे? बस बढ़िया चल रही है, यहाँ पे भी सब सही है। और घर पे वा भी आ रही है? वा? वा कौन? तेरी लाडली भाभी। वा कदम को आई? आज ही आई है। अच्छा, ठीक ठाक है। भाई भी आ रही गेल? ना, वो ही आई थी घरां तो। अच्छा, के कह थी? बेरा कोनी, उसतै तो न्यू लागै था कि वा राजी कोनी। राजी कोनी? उसकी बात तै लागै था, दोहरी दोहरी सी बात करे थी। अरे, मजाक करण की आदत है उसकी। कदे वा न्यू सोच दियो कि पहले इब तो बाहण थी, फिर दिराणी बने है या। अच्छा। कदे मजे लेती हो तेरे। मन्ने तो न्यूए लाग गया, मखा कदे राजी ना हो, कुछ बात हो। अच्छा। चलो कोई नहीं, कल नै जाऊंगा मैं घर नै, फिर करते हैं बात, ऐसे कह रहा होगा। ठीक है, ध्यान रखियो अपना, ठीक है? हाँ, और बाकी अगर बात दोबारा एक बार बात ला के देखिए उसके, हाँ, हाँ। ताकि मन का तो पता चलेगा। ठीक है। ठीक है? ठीक है। ओके। Okay, bye. ठीक है, बाय। हाय बेटी, तेरी आंख्यां में पाणी किस तरह आए? चाचा, तू पूछे या बात, थम जो करण लाग रहे, कितना गलत करण लाग रहे हो, थमने के बेरा कोनी? के बात बेटी, यो तो सोण पै का सोण किस तरह करण लाग रही है? अपने घरां ब्याह शादी का माहौल सै, तू न्यू किस तरह माला मन करे है? सही करूँ चाचा, वा मेरे लोग की कमाई खाओगी। के बात है? और आपके कारण तीन घर उजड़न लाग रहे हैं। हाय बेटी, तीन घर किस तरह उजड़ेंगे? चाचा, तीन घर न्यू उजड़ेंगे, जिस दिन तै आपने ब्याह की बात करी है ना, ना तो मेरे सासू ससुरे घर नै आण लाग रहे, और थारे जमाई वो भी नाराज, और मेरे मम्मी पापा भी, तो तीन घर हो गए ना। हाय बेटी, जब रिश्ता करे जब तो वे नाराज ना थे, जब तो इसी किमे बात ना थी, इब किस तरह नाराज हो गए? चाचा, वे तेरे कारण नाराज हो रहे हैं। क्यों? तू तेरी छोरी ब्याहण लाग रहा है, और पहले तो न मेरी छोटी बेबे रितु का जिक्र था उड़ै, और वा ब्याही जांदी। हाय बेटी, या भी तो तेरी ए बाण सै। मन्ने तो इसमें तेरे में किमे फर्क करया कोनी, तेरे मन में फर्क आ रहा सै। चाचा, फर्क आली बात करे है ना तू, तो वा रितु भी तो तेरी ए बेटी है, वा चली जांदी। और रही बात राखी की, वा चली जाएगी ना ब्याह के, तो मेरी कदर ना रहे उस घर में। बेटी, तेरी कदर उस घर में क्यूकर घट जाएगी? उस घर की बड़ी बहू तू है और तू ही रहेगी। चाचा, बड़ी बहू तो मैं हूँ, पर बात न्यू है, मेरा देवर भी नौकरी लाग रहा और राखी कोर्स कर रही है, काल नै या भी नौकरी लाग जाएगी। और तेरा जमाई दिहाड़ी मजदूरी करे और मैं घर का काम, देवर तो नौकरी लाग रही है। और ये इसने जै या ब्याह के चली गई ना उस घर में, इतनी तो मेरै जच रही है, उसने पक्की नौकरी लगवाओगा और हम दोनों रह गए नंगड़ के नंगड़। इस मारी मेरी कदर घट जाएगी। कोई नहीं बेटा, तू कहे तो ठीक ही है, ले मैं सोचूंगा इस बात के बारे में भी। बणी तो है बात, चल ठीक सै, बुरा तो चाल। ले चाचा, मैं तो जाऊँ हूँ, आगे भी जाणा है मन्ने तो। ठीक सै, ठीक सै, न्यू सुण्या करदे, भाई तो भाई का कोनी होया करदा। आज या भाण भी भाण की कोनी। राखी, बेटी राखी। हाँ बाबू, आगे। हाँ बेटा। के कहो थे बाबू? बेटा, मैं तो के कहूँ था, मन्ने तेरे तै एक बात करनी थी। हाँ बाबू बोल, के बात करनी है? बेटा, आज या बात तेरे बाबू का मान या इज्जत पावे तो रखेगी। किसी बात करे है बाबू, इसा के हो गया? और मैं तेरे तै कद न्यारी चाली हूँ? बेटी, न्यारी ना चाली, जिबे कहूँ सूं तन्ने। बेटी, कौन बाप इसा है जो अपनी बेटी के बारे में इसा सोचे? बाबू, किसी बात करण लाग रहे हो? के हो रहा आपके? बुखार बुखूर तो ना हो रहा? क्यां की टेंशन ले रहे हो? बेटी, जिस बाप की बेटी जवान हो जाया करे, उस बाप का टेंशन तो उदने हो जाया करे। बाबू, वा बात तो ठीक सै, फिर किमे बताओगे भी? बेटी, तन्ने के बताऊं, तन्ने यो ब्याह ही कोनी करणा। हैं? बाबू, आप पागल तो ना हो रहे हो? आपने बेरा आप के कहण लाग रहे हो, और उसने इस बात का बेरा लागेगा ना बाबू, और वो तो जित्ते जी मर जाएगा। बेटी, तेरा बाप नै आज ताईं तेरे पे कुछ कोनी मांग्या। बेटी, हाथ जोड़ूं सूं, तू यो ब्याह ना कर। बाबू, किसी बात करे है? आप क्यों हाथ जोड़ो हो? जुकर आप कहोगे मैं नुए करूंगी। आप तै बढ़ के मेरे ती कुछ भी ना है बाबू। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें। यार, फोन क्यों कटण लग रही है? समझ में नहीं आती के बात है। हो सके है ब्याह का काम है, बिजी वगैरह भी हो, या फिर कुछ और बात है।